गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः।
गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं
पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय
पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पुरय पुरय नमः
अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गहि धनं पूरय पूरय